छा आहे जो मां लाहौर जी फिल्म इंडस्ट्री में जेकॾहिं वञणु चाहियां त मां पंहिंजी हुते उर्दू फिल्मूं पंजाबी फिल्मूं डायरेक्ट कयां, पर मूंखे उतां जो माहौल पसंदि न हो। इन करे मूं कराची में, छाकाणि त हिते परवेज़ मलिक, सुहेल राणा ऐं वहीद मुराद अहिड़ा पढ़ियल लिखियल माण्हू हुया सभई कराची में, इन करे मूं हुते प्रिफर कयो। ऐं पोइ तंहिंखां पोइ मूंखे हुयो त सिंधी फिल्म मूंखे बिल्कुलु हथी पंहिंजी ॿोलीअ खे थी अचे, छाकाणि त फालाणी साहब खां पोइ फिल्म सिंधी फिल्म थियणु बंदि थी वई, गैप अची वियो, बिल्कुलु गैप अची वियो। इन करे मूं वरी पोइ कोशिशि इहा कई त सिंधी फिल्मुनि खे हथी ॾिजे, पर वरी सिंधी प्रोड्यूसर ई कोन ईंदा हुआ। मूं जेके बि फिल्मूं ठाहियूं सवाइ घूंघट आहे कुंवार जे, बादल जे, बाक़ी ॿई फिल्मूं जेके उहे पंजाबी चौधरी शरीफ़ चौधरी उन ॿई फिल्मूं पंहिंजो धरती दिलवारे अलबेली घूंघट लाइ कुंवार त रिकॉर्ड फिल्म हुई न, रिकॉर्ड ऐं गाना हुन ब्लैक एंड वाइट फिल्म, ब्लैक एंड वाइट सॼी पहिरें 4 गाना पोइ साईं कलर कराया ऐं हिकिड़ो एंड जो रील सॼो रील आहे। हांडी सेलाटो जेको हूंदो उहो दिलीप कुमार जी शिकिल जो हूंदो, तमामु सुहिणो दोस्त हूंदो असांजो, उहो साइड हीरो हुयो हुन में चकोरीअ सां गॾु हुनखे ॾेखारियो न। चकोरीअ जी पहिरीं फिल्म असल में घूंघट आई कुंवार हुई, पर रिलीज़ हुनजी वरी थी रिलीज़ थी वई, पोइ मूं वारी फिल्म पोइ थी बादल में बि हुई। बादल में हिकिड़ो गानो मस्तानी नागन राणी कबाल गानो पंहिंजो डाको जे साम्हूं। अच्छा, इन में जेको चकोरी सां गॾु डांस थो करे इहो अभी सम्राट पंहिंजो डांस मास्टर याकूब, उहो ॿुधाए चकोरी हुन खां खणी बीठी आहे मथे, पंहिंजो मास्टर हो न, मास्टर कमाल गुज़ारे वियो वीचारो याकूब पंहिंजो। तंहिंखां पोइ वॾा वॾा डांसर हूंदा मूं वटि हिते पंहिंजो नेशनल परफॉर्मिंग आर्ट्स ग्रुप में पाकिस्तान जा वॾा नाले वारा, पंहिंजो रफ़ी हो हिकिड़ो साहब, उहो तमामु वॾो हूंदो, उनखे ज़यामुद्दीन साहबु रखियो। असल में पहिरीं नेशनल परफॉर्मिंग आर्ट्स ग्रुप हुयो PI आर्ट्स अकेडमी, अच्छा, उहा ज़यामुद्दीन ऐं पंहिंजो एयर मार्शल नूर ख़ान ठाही हुई। पोइ वरी उहा वरी एयर मार्शल नूर ख़ान ज़यामुद्दीन जो हुननि सां जहिड़ो थी फनकारनि सां, त पोइ हिननि स्ट्राइक करे छॾी डांसरनि ऐं म्यूज़िशियन्स, त नूर ख़ान चयो त तव्हांखे छा क़बूल आहे, पर हाणे मूंखे ॿुधायो, ज़यामुद्दीन कोन वेंदो, बाक़ी जेकॾहिं तव्हां नथा मञो त पोइ अकेडमी बंदि करे छॾींदुसि। हुननि चयो त बंदि करे छॾी। पोइ इहा अकेडमी मिनिस्ट्री ऑफ कल्चर खे मिली, पोइ ख़ालिद सईद भट्ट साहिब जो नालो नेशनल परफॉर्मिंग आर्ट्स पोइ वरी ज़यामुद्दीन खे घुरायो साल उहो। पोइ वरी जॾहिं मार्शल लॉ लॻी तॾहिं ज़यामुद्दीन भॼी वियो, छाकाणि त भुटे साहिब जे वेझो हूंदो, लंडन भॼी वियो। पोइ वरी मूंखे भट्ट साहिब मूंखे रखियो हुते नापा में। पोइ हुयो तव्हां नापा न, नेशनल परफॉर्मिंग आर्ट्स NPA जी। अच्छा, NPA जी नापा में त हींअर ज़यामुद्दीन आहे, हिंदू जिम खाने में ऑफिस आहे। असांजी चैनल खे पाण बि ॾिसो ऐं दोस्तनि खे शेयर कयो। सिंधी ॿोली जो मुनफ़रिद YouTube चैनल शाह लतीफ़ खावड़ी TV।